कहाँ गया ये डॉगी? इसको ऐसे बोल दो, खुश रहो, फिर चल जाएगा ये। तो। तेरी यारी को। हे भाभी, नटे जे। I am a disco dancer. आज तो काई पूरो फॉर्म में छे तू। शिवा देखो, गाड़ी टच हो गई। मिल आज नाश करावला हाथी ने चढ़ार। अरे पोती सूं मिल लियो भाई। अब मैं अतरो बड़ो आदमी, मारे पोती भी है। जय श्री राम भाई लोगों, सब भाई लोग कैसे हो? मस्त हो, मजे में हो? तो मजे में रहना चाहिए। आज एक और नया व्लॉग लेके, और आप देख रहे होंगे इन दिनों हमारे घर में गाड़ी को लेने से लेकर लड़ाइयाँ चल रही है धमाधम। पापा कह छे आ ल्यूं, मैं कहूँ आ ल्यूं, मम्मी कह छे आ ल्यूं, और अब पता कोनी काई लो काई नहीं लो, वो तो थारे सब लोगों ने ध्यान चाली जाए लो। यहाँ यार मैं सुबह सुबह जल्दी उठ व्लॉगिंग करूँ छूं ना, तो मैं मारो मुंडो जद वापिस देखूँ छूं ना वीडियो में जार, तो मने लागे छे यार मुंडो कोनो काई काई सुलडा की जो जाए छे, क्योंकि सुबह सुबह जद उठा जाए ना तो मुंडो एक्टिव हो ही कोनी पावे। अब आवाज भी मने ये लाग रही छे कि जो मैं दे सकूँ छूं मारो 100%, बा आवाज अच्छी ही कोनी, क्योंकि रात ने यार 3-4 बजे मैं सोऊं छूं लगभग। चाहे तो इंस्टाग्राम पे मैसेज कर देख लीजिए, 2-2:30 बजे मैं रिप्लाई दे दूँ छूं ऑलमोस्ट। बाकी अब सुबह 7 बजे उठ गो छूं और अभी बज रही है 8। मैं जा रही छूं सुरेश जी का शूट के ऊपर, क्योंकि आज शूट छे, अतरी गर्मी पड़े छे, तो शूट में भाई साहब जान घालबा के लिए मैं थोड़ो जल्दी शूट ने चालू करा छे, ताकि ठंड ठंड के मांय चेप दे काम ने। अब 2-4 दिन में मैं एक छोटो सो प्लान कर रही छूं कि खाटू श्याम जी, सालासर और जीण माता को एक ट्रिप कर आवां छोटो सो। तो थे मने कमेंट कर बताजो कि भाई वो कद जाणो चाहिए, कद नहीं, क्योंकि देखो सैटरडे शनिवार को तो खींचो मत, क्योंकि शनिवार मंगलवार बालाजी की रहे भीड़। तो आपां सो टाइम चूज करबो चाहूँ छा, जी टाइम पे ज्यादा भीड़ नहीं हुए। सुबह सुबह आपां ने मिले छे कालो पानी। मैं खाली ग्रीन टी बना दी यार, कॉफी कठे छे यार? कॉफी तो ले आओ तो कोनी। तू खे छी मने? की छी बेटा, बतन काल परसों। काल परसों कांटी कस दिन खे दी। अतरी बड़ बनाओ जो कोई छोटी सी बात में कॉफी ले दे, ये भी खे दी जो मैं काट दी कान से सुन रही कान में। अगर बे मारी आदत है कि जो तू बात खे छे ने निकल जाए ऑटोमेटिक। हाँ, निकल ली बेटा, निकल ली। अब सुबह वेली माता पची तो करे मत। 2-4 दिन में अकल कोनी आई, हाल ताई लाग्या कोनी सपोटा। चोखो चोखो अकल आ जासी। अब मारी बात तो सुन। कत्ता पैकेट लेणा छे कॉफी का जो आज ही बता दे। फिर मूंड फोड़ी कोनी चाहिए मैं रोज की रोज। 30 लिया। 30 पैकेट। हाँ। भाई साहब, आंधी लाग रही छे, शीत को यार, पीसो। 2-4 पैकेट लिया, थाने जरूरी छे कि पूरा मोटा लाडू के दियो जाए बटको मुंडा में माओ तो। रोजीना की माता फोड़ी खत्म। हाँ। माता फोड़ी तो कर लेना खत्म। हाँ। मैं शूट मारा जाऊंगा यहाँ पे। कहीं तू ये कर ली चिक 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 सुवारी जाता है। करूँ काई चिक चिक, जा कॉफी पी ले और कपड़ा लत्ता डाल दिया सुथरा। मम्मी भाई साहब देखो ये बैग के माय मारा कपड़ा लत्ता हर बार डाल दे छे और ई थैला पे मारो नाम दिख रहो है। ये मारो ई थैला के मारे पहले मांडे छे फोन नंबर भी छे। अरे कई बार मैं व्लॉग में दिख भी जाए, चीली बार मैं जार काट दूँ बाद में। काटे जैसा काम क्यों करे छे? अरे मम्मी फिर समझ को फोन पे फोन हो जाए यार। क्या होता है? तू डाल ली मारा अतरा फोन हो जाएगा। अरे अपने प्रेमियों का आता है। वो हम उठा लेंगे। मारे कने एक काई छे दूसरो फोन भी छे, जी के मायने काई छे, कई जगह मारा नंबर लीक होगा, बी पे फोन आ जाए छे। मम्मी काल रात ने ठा ली वो फोन। हाँ, तो काई कोई अभी के खानी समझ में कोनी बोले कुण छे, ठा ली बना तो। आज वो भी आगलो भी बतरो ही बड़बड़ा रियो, आ भी बतरी बड़बड़ा रही। मारा पे कर ले बकरो रे बेटा, वो मैं कर लूली। बता दे फिर थारा नंबर। ना। भैया भाई लोगों, मम्मी ठा ली रहे तो कर ले ली बात। ओ, मैं कर लूली। एक भैया भी कोई आईली बाईली कोई फोन आ जाए छे ना, तो 3 घंटा पहले कोनी कटे। अच्छा। फोन के माय कोई सूं बात थोड़ी करे छे, कह तो बड़ी मावसी सूं, कह छोटी मावसी सूं, आको आपस में टेलीफोन चालतो रहे छे, आ कोई मतलब कोनी पारिवारिक और दूसरा का काई जीवन चाल रहे छे, आपका चाल रहे छे। मावसा को थारे दुख को। मावसा को दुख कोनी मारे। तो? मारे दुख भी फोन को छे जी को नाश हो रही है। लियो जी तो भाई ऐसु ता दी आराम। और गाड़ी की चाबी देखो कठे पड़ी रह जांगा। वो मारो सुबह सुबह को दर्द दिखाऊं तो देखो थे, अब देख जो गेट खोलता ही। जोरा बड़ी हीरो। मम्मी देख, पैदा ही हीरो हुए थे, तुम्हारी तरह नहीं रेवड़ की तरह पैदा हो गए। अच्छा, बड़ी बढ़ेंगे। इधर गाइज हैं, गाइज ही स्मार्ट ही होते हैं। अच्छा। हाँ। और हम नहीं क्या गाइज? चलो अभी आगे बढ़ो है, घर के अंदर जाओ, काम धाम करो। अच्छा, जा रहे हैं। तो अब मैं शूट के लिए निकल गयो हूँ, चश्मो वश्मो इसलिए लगा लियो क्योंकि यार आंखियां के मायने थोड़ो दर्द की वो मिस्टेक छे जो बढ़ती जा रही है और ज्यादा। और मने चेक करावा को टाइम मिल रह्यो कोनी। आज वापस फ्री और चेक भी कराऊंगा, 2-3 काम जो छोटा मोटा देखा टाइम मिल गयो तो करा ले। एक तो ये गाड़ी की नीचे की मैटिंग चेंज करानी छे। पग मेलता साली रपट आगे घुस जाए छे। जी हमारे बाजू में जो आदमी बैठे छे ना, कोई भी बैठो, चाहे अनजान बैठो चाहे जानकार बैठो, अतरा ब्रेक मार लो भाई, पूरी मैटिंग ना आगे तक घुस दे छे, पगां की लात दे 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 दे। अब काई पतो भी सालन जोर आओ काई से गाड़ी चलाती टाइम। तो भाई लोगों, सुरेश जी का शूट पाकर दो सीन कंप्लीट होगा। ते सुरेश जी देखो काई मुस्करिया कर रहा है। खुश रहो। हाँ, मैं एक दिन बेहोश हो गई। थे बेहोश क्यों हुआ, बताओ पहले तो। बीपी डाउन हो गया। बीपी डाउन है क्या कि तो यार सुरेश जी, अतरा भारी शरीर में बीपी डाउन हो जाए, शरीर तो डाउन ही कोनी रह्यो। हाँ, ऐसी। ये बुलेट प्रूफ शरीर है। ए, हमें बीपी किसी का इधर जगह। ना जगह पहले। हाँ। पहले बुलेट गाड़ी चलाओ। हाँ। ए। हाँ। बुलेट रानी जे। बुलेट। बहुत यहाँ स्पीड सूं। बुलेट में कह जाए, ट्रॉली जोड़ मिली, पता नहीं खाद भरे जी। 100। खाद को काम करता है? ट्रॉली लगा मिले। पता नहीं, जो कोई के भी खाद भर चल जाता, ले लियो। मैं फावड़ी लेर बैठ जाऊँ, अरे चल। घर में थासूं कुण कुण दुखी छे, कुण कुण सुखी छे? असो दुखी कोई कोनी, सुखी सुखी। मनी यार सारा ही दुखी छे। सब सुखी। खींचे, लेकिन दो दुखी छे। कौन? अब वो दोनी बींदणी ये करे छे भाई, ये सासू कोड़ा सूं, ये उन्हीं का डायलॉग दे। डायलॉग कोड़ा दे। देखो थाने एक चीज बताऊं मैं, सासू हर कोई ने कोनी मिले। बे तो सासू तो कोनी मिले, पण बे कांई छे डायलॉग भाई खेर रहेगी, खेबा में तो बहुत कुछ चीज लाने। अरे कांई करे यार, कई ऐसी खे यार सुरेश जी मन की बात। खुशियां या गम, हंस तू हरदम, किसी से डरना नहीं। नहीं। डर डर के जीना नहीं। नहीं। डर डर के जीना नहीं। ना मुंह छुपा के जियो और ना नजर झुका के जियो। अरे गमों का दौर भी आए तो मुस्कुरा के जियो। मजा आ गया भाई। आया मजा। आंटी जी, मने ये बताओ, हाँ। गाना की कंपटीशन में क्यों कोनी गया? मत, सच में भाई, अबार तो म्हारी राग खराब होगी, लेकिन मैं लता मंगेशकर गाऊं छी, बा को वा राग। मैं अबार गवाई था नहीं बात। नहीं, लता मंगेशकर का देखा ही लगे था। लता मंगेशकर की छोटी बहन थी। ई की? छोटी बहन थी। मेरे पास पहली गई बूढ़ी बहन। पहली गई, बा कैसे गलो ज्यादा, गलो पकड़ ली। याद कर ली दुनिया, तेरा मेरा पिसाना, तेरा जैसा यार कहाँ, आय हाय। हाँ, ऐसा याराना। ना। यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना। सारी जिंदगी में काम धंधा तो कोनी करे थे, गाना गावा में रिया जो मने ये लागे। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। सुरेश यार, घंटो भर होगो थाने कैमरो चलाबो ना हो तो मने दे देता यार, क्यों टाइम खराब करो छो? कैमरा को चालू ही करने बार लाल बटन। तरी थाने कैमरो लगा लियो, कैमरा को बटन ही दबाओ कोनी भाई, चालू करा कोनी करा, फिर कैसे कर लियो सीन। मैं कैसे दिन शूट करियो? ना आओ तो नट दे यार। नट दिए तो यार। फालतू को मत ताला करे ले। डिस्को डांसर, जिंदगी मेरा गाना, मैं किसी का दीवाना। अरे झूमो, अरे गाओ, अरे नाचो, फाओ खाओ रे। I am a disco dancer. O, O, O. I am a disco dancer. DJ Gulya 992833. Hello, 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 property dealer phone कर दिया। जमीन को सौदा होगा 500 का देखो। और अठीने देखो कांई डील चाल री है। शूट वूट होगो आज को कंप्लीट, मुंडो को बांदरा की जियां, बांदरा की कांई की जियां? बांदरा की जियां कोड़े को। देखो कियां हमने लाल चरिट मुंडो मिले सुरेश जी आज। यार देखो काम कर ला जी को तो बोलो मेहनत मैं कर ला तो भाई वो मेहनत को फल थोड़ी मिले। जदी तो गाइज लोग हंस हंस के देखेंगे खिल खिल के। हाँ। सुरेश जी, मने एक चीज बताओ, थे भाभी ने काल परसों घुमावा लेर गया, थे भाभी ने फिर आइसक्रीम आइसक्रीम क्या कोनी खुआ ले रहे? दादा वो आइसक्रीम खुआ ले यो, गुलकंद खुआ ले यो, पतासी खुआ ले यो। लाण ने खाली पतासी खुआ, ठंडो पार लिया, अत्ता आइटम तो घणा री है। कंजूस। दादा वो 1500 रुपया खर्च करी तो। मैं घर खाता था संतान क्या थे, फिर भी ये खर्च। ओ, बीनणी ने घुमा रिया छे, बन घुमा रिया छे, ये नाटक है। यार, खुद की बीनणी कोनी घुमा सका? घुमावला ना। चलो भाई, खुद की नहीं तो फिर दूसरा की घुमा लिया, कोई भी तो। नहीं, फिर दूसरा की घुमावा, नहीं, फिर दूसरा की घुमावा, हैं? तो चलो, अब सुरेश जी के घर जा और रोटी पानी खाओ जा। अभी कांदा, छाछ, राबड़ी भी मिक्स करेंगे और फिर उड़ाएंगे बछीड़। वाह, मेरी sweetie pie. Oh, I love you. Okay, my girlfriend. अरे, थे इंसान थोड़ी जो। फिर कांई छूं मैं? इंसान कोनी मैं? राजा आदमी जो। ओ, यार, सुरेश जी, तो को तो इंसान थोड़ी जो, माड़ो काल जो करे छे। भाई, अब गाड़ी कांई कर लो। कि जीजी छे जो हमारी सेवा करे छे बढ़िया। मने भैया जीजी की करनी चाहिए। और वो राक्षस छे सुरेश जी। अरे यार, बताओ थे मूछा में क्या लाग रही? मूछा में तो बहुत बढ़िया लाग रही। मूछा क्यों कोनी बढ़ावो? बढ़ावा कोनी दे। है जीजी, क्यों कोनी बढ़ावा थे? कोई मैं तो कोनी नटावा, कोनी बढ़ावा। जीजी नटे छे का भाभी नटे छे? भाभी नटे, जीजी तो। है भाभी नटे छे? हाल। बोलिया, बोलिया तो कोई कोनी लागे। मैं सही लागू छूं मैं डाढी मूछ में? हाँ। कौन है? आंटी जी? नहीं, तीसरी छे, बाहर वाली। ओ, छे के भाभी बाहर वाली? हैं? तो भाई सुरेश जी, अब चालां ना। मैं तो खाऊं कोनी यार भाई, आराम करियो फिर चल जाओ। पण थे आदत सुधार लियो। क्या कर दिया? एक गलत छे यार, हर कोई ने मैसेज करो, ताकि सुन बहुत गलत छे। अरे हमारा का यार, 2 भी 3 घंटा मनोरंजन नहीं है। हैं? बल्ले आई सा कोने, बेमाता, जो माइन छे। हाँ, हाँ, बस वो मनोरंजन कर देली। फोन करो ला, आ रही हो तो छुड़ावा। नहीं, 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 नहीं। रिलैक्स। रिलैक्स रहो, खुश रहो। अरे, तो गेम भी खेले थे, वो गेम खेलूं छूं यार। थे कांई सोचा? थे जो सोचा छो ने, वो भी करे छो। कांई? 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 आराम। बस 1200 रोला करे जाली तो गेट खोल ले। मैं जो तो तेज चलाओ सके। कांई? गोली की जो उड़ाई ले जो गाड़ी। गाड़ी ऐसी आती उड़ती हुई। अरे दियाराम, ला जा टिफिन पकड़ा, रोटा जाऊंला। आजा, घूमी घूमी चलें। बैठा दे, बैठा दे। चलें? मजा आया क्या? सुबह से फोन करके क्यों परेशान कर रही है? बिजी कर रहे थे फोन। बिजी तो मैं काम कर रहा था, तो बिजी करूंगा ना फोन। फोन नहीं कर रहा था मैं। क्यों कर रहे थे तो फोन आप मेरे को बार बार? फोन बंद कर दिया मैंने। फिर फोन ही बंद कर दिया आपने? हाँ। लो नाना जी को बुलाओ, टिफिन देंगे नाना जी को। दे दो, नाना जी आ गए। टिफिन दो। कौन आया? ना, ना, ना। हाल आपकी तबीयत ठीक है? हाँ। ठीक है। तो अब आप ये क्या खा रहे हो? केला। केला क्यों खा रहे हो? केला पसंद है। केला पसंद है आपको? हाँ। तो भाई लोगों, पहली दरी खीरो कोन खाओ, अब डॉक्टर कियो कि कुछ ना कुछ खिलावो करो हरी सब्जी में। खीरा ने चालू करियो जे। खीरा खाने से क्या होता है पता है आपको? हाँ? क्या होता है खीरा खाने से? बॉडी बनती है मेरी। बॉडी बनती है आपकी? हाँ। कॉल कर ले को। अभी फोन मैं इसलिए करा था कि नानी को बोला था टिफिन लेके बाहर आ जाओ, फिर आपने फोन क्यों उठाया? आपका फोन है वो? फोन उठा लिया मैंने। तो आपका थोड़ी, वो नानी का फोन, आपने क्यों उठाया? पिटाई करूँ क्या? नहीं करो। अच्छा शिवा, एक बात बताओ, आप कितने साल के हो? 3 साल। 3 साल के? हाँ। और बदमाशी कितने साल जितनी करते हो? 3 साल। अच्छा, 3 साल जितनी बदमाशी करते हो? हाँ। बेटा को तो अतरो शौक छे भाई लोगों, तू बता दिखाई छो ना, नींद में भी चाबी लेर सो जाए। चाबी लेके सोए थे आज? हाँ, तो पापा। बस चाबी कोई नहीं, खेल कूद बाटो कोन दीजू घर का मायने, क्योंकि पापा की एक चाबी। शिवा, नाना जी की एक गाड़ी की चाबी कहाँ गई? गुम होगी। गुम होगी? कैसे गुम हुई? मैं बताऊंगा, यो किचन में जो डस्टबिन छे ने कचरा वालो, बीके मायने डाल आयो, बी मां सूं उठार मम्मी कचरा की गाड़ी में डाली। जय सिया राम, होगो काम। अब नाना जी की गाड़ी की एक ही चाबी है, वो भी आधी बार काम करती है। काम नहीं करती नाना कार। कैसे करेगी? तो सारी खराब कर दी आपने, खटारा बना दी उसको। हेलो। जो बड़ी वाली छे ने, हाँ। आ दोपहर की, शाम की दोनों की चार चार छे। हाँ। आ छोटी वाली सिर्फ चार दिन ही छे। ए, थारे काई कचरगांड मचा मिली छे सोसाइटी के मायने? आज तो काई पूरा फॉर्म में छे तो। यस, आज मैं पूरा लग रहा हूँ ना। हाँ। बॉडी सोडी। मस्त। शाम ने सी बुआरो काढ दीजे पूरी सोसाइटी में। बुआरो काढ बड़ा होती थी। ओ। हाँ, मैं काढूं ली। चोखो, चोखो। शिवा, शीशा बंद करा जाए, ज्यादा मुंह लग रही है मम्मा। बंद कर दो। म्हाके घरां गाड़ी खड़ी हो ना, अतरी अतरी सी बच बचर खड़ी हो, जब थे देख लो। इस साइड भी देखो ला, बी साइड भी जरा सी एक जगह छे, इस साइड बिल्कुल नहीं की बराबर जगह हो जाए। ये देखो, खीरा मैं खा लूं? चलो एक बाइट और। बेटा फिर इंजेक्शन लगाना पड़ेगा, एक बाइट सिर्फ। अच्छा, सीतू मामा आए थे क्या? मुंह में खून निकलता, थारे मुंह में खून निकलता। अब एक यूट्यूब वाली स्टोरी सुना रही, एक शॉर्ट्स में गाड़ी ठुका जावे, मुंडा से खून आ जाए, भाई आज से। शिवा देखो गाड़ी टच हो गई। दे दे कड़ी, कड़ी को। यार गलती हो गई, सॉरी। गलती होने नहीं चाहिए। गलती नहीं होनी चाहिए। नहीं होनी चाहिए। अब थे यहाँ देख रहे हो ला भाई, तीनों सवारी जा री कठे छे। भाई मैं जा री छूं आज म्हारी नानी के, मम्मी छे कोनी जो पिछला 2 घंटा सूं गेल पड़ मिली छे। मैं सो गो छूं शूटिंग सूं आज, मने सोबा कोन दी, मने पीर ले चाल, पीर ले चाल, काई आ गोरे सो पीर के मायने। आगो कहीं तो म्हारा भाई की तबीयत खराब छे, कई दिन होगा आज। ए मम्मी, भाई की तो तबीयत खराब छे, मन्ने भी ध्यान छे। हाँ। पण काई कोन सा बाहर कोरोना फैल रहा है। अरे तो कोरोना फैल रहा है तो क्या भाई से बढ़ के है क्या कोरोना? अरे भाई से बढ़ के तो नहीं है, लेकिन लेने में दिक्कत आएगी फिर। को भी जीत लेंगे। ओ my God. सोबा भी कोन दी मने आज, और इकी खुशी को ठिकाणो कोनी, तो एक खुशी देखो इकी आज। या तो खुशी तो हो ही जाए। अइयां हो री छे, जाणे कोई अनार छे कोनी जो एक खिलखिला हो जाए लाल रंग में। जी हाँ। ओहो हो। देखो थे, ओए होए होए होए। हाँ, ती मजाक मत कर, वो कर। मजाक की काई बात है यार अम्मी, देख मैं एक चीज बताऊंगी तने। हाँ। पीर ही सब कुछ कोनी हो छे, सासरो भी छे, समझ रही छे म्हारी बात? तो सासरा में भी खिलखिलाता ही जाओ, जाओ तो। और देखो थे, ई बहन की श्रद्धा देखो आपके भाई के प्रति। काश भगवान असी बहन मने भी दियो छे। मने भी दियो ही छे। हाँ तो आई तो मैं कह रही हूँ, मने भी दियो छे। तू काई सोची? तू बोलो, यहाँ का सवाल छे, आगलो देख लो, गाड़ी काई देख सी थे तो बात। देख अम्मी, मैं छूं जियाण को छूं, इम तू और थारो भाई चाहे कोई भी हो थारा परिवार का, हाँ। म्हारो काई भी बिगाड़ कोन सके। नहीं बिगाड़। क्योंकि मैं गलत आदमी छूं ही कोनी। कहाँ जा रहे? देख लो। यहाँ चल रहे हैं। अठे गाड़ी कठे लगाऊं, केला ले लिया। बेटे ले ली। अरे ले लिए पाछन गाड़ी, देख पी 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 बाज रही छे। काई तू ले ले। अरे पीर का चाव में गाड़ी कठे लगा दियो। पीर का चाव की बात करूं। यार अम्मी तू भी है सीजर बन ना भी थारी कठी छे। मैं गंदा हूँ? मैं क्यों गंदा हूँ? मतलब जी नानी की बात कोन मानूं। हाँ। लो जी भाई दर्शन कर लो जुगजीण बाबा का। जय हो जुगजीण बाबा की। शिवा डॉगी दिखाऊं? ले रहा जी डॉगी। ये रहा। अरे नहीं डॉगी आप जैसा। क्यों? अरे भैया टल रे भाई। क्या आप तो बोले डॉगी दिखाओ? जीरो जीव को वेरी रे, मसबाओ परण्या जीरो, आखी वारा दाता, आखी वारा मम्मी, जीरो जीव को वेरी रे। ये कहीं हूँ राजवी में झटका का कार। ओम जय जगदीश रे, स्वामी जय जगदीश रे। तो ओ मांके मामा के देखो पूरो को पूरो जिम को सिस्टम घरां ही कर मिले छे। बस साइकिल मिले छे, आ ट्रेडमिल मिले छे। ट्रेडमिल को आज नाश करावला, हाथी चढ़ार। अरे धीरे धीरे, ओ, तीन चार पे चाल बदी छे। अरे कौन छे? ओ। ये चाल री छे मम्मी। आ बहन तो अठीने भाई अठीने, ओ हाथ छोड़ रे। भाई साहब मम्मी बठीने देख तो फ्री स्टाइल चाल री छे। वाह रे वाह मामा जी, थे तो किंग बन गया। ओ मम्मी देख मामा जी को मुंडो पाछा रे, वो तूंद आगन रेगी। अरे पोती सु मिल लियो भाई, अब मैं अतरो बड़ो आदमी, मारी पोती भी है। हाँ, काई करे छे, देख मारी पोती। आंखें खोल ली। देख मम्मी, ये इज्जत करे छे पोतियां। हाँ, बड़ा करे छे। करे छे? हाँ। ओहो। ओ काको छे को। और ओ चाचो जी को। चाचा जी। हाँ। ये चाचा जी। आज हमारी बेटा की बहू, आज हमारी भाभी और मैं चा दादाजी। ये देखो जहाँ थारी पोती देख री। अच्छा यार, मनाई थारी पोती। आ गया मामा दे। कहाँ गया ये डॉगी? इसको ऐसे बोल दो, खुश रहो, फिर चल जाएगा ये। कुत्तो। कुतरो। डॉगी। आ गया, ये तो आपका दोस्त बन गया, नीचे बैठ गया। मांका घर में एक मेहमान आयो छे। अरे मम्मी, तू काई पूछ री छी? भाई, वो की ले रे? वो मोती आपणो बूढ़ो को, हाँ। बीकी पागड़ी बंध ली। ठीक है। हाँ। पागड़ी बंध लो की? हाँ, वो जा बोलो जब। की पागड़ी बंधी देखी कोनी बा। हाँ, परंपरा चले बा। आपणी परंपरा ठेठ की। नहीं तो दम्बिया मनिया पता, फिर इन गंगा जी कोनी लेर जालो बिन। बिन गंगा जी घाले। घाले लगे, गोविंद भी और मामो जी चल जाएला। फिर आके फेरावणी कुण कर लो? बांडी नदी में जाएला गंगा जी को। तो मैं आज जुआरी में काई मिल लो तने? आज 500 को नोट ही मिले भाई, देख डेमो तो जदी रह लो, हैं? कम कर दिया ही कोनी। भाई साहब, दो 50 का, एक 500 को मेल लियो, दिखा, और 50 को रक्षा दे लो। 501। 501। देख दम्बिया वीडियो प्रूफ जा रही है, बहन बेटी पाँच और थे। अरे, तो देख ले। अल्लाह भाई। 50 को थार थोड़ी। लो। ईमानदारी से वीडियो बनाणो चाहिए। बिल्कुल। थारो गाणो प्रसिद्ध, वो सांवरिया की चिट्ठी है, बहुत धन्यवाद। तो वो 50 को नोट अब धीरे सीधी मम्मी ने कद रख लो। नहीं, नहीं, और यो। गुस्सा कैसे आ रहा है? गुस्सा, गुस्सा। खुश रहो। नहीं, अभी रात को तो तिलक नहीं कराता ये। हाँ, ये जानता है सुन सातरे में। जानता है। और भाई लोगों, कोई ने भी सोलर को काई भी XYZ details आवे तो आपने दाम्बिया को काम छे, दाम्बिया का नंबर डाल दी छूं। दाम्बिया सु जद भी बात करो तो मारा नंबर मत मांगजो, खाली दाम्बिया का काम सु काम राख। तो अब जा रहे थे मामा का सु घरां, टेम बज गई रात की 12। अब 12 बजे जार मैं कद तो एडिट करूला, मैं कद काई करूला। तो टेम ज्यादा ही लगा दी हुआ है। तू लगा दी 20 मिनट, 20 मिनट की करती करती 3 घंटा लगा दी। तू तो बैठी रही हो। मैं तो थोड़ी देर बैठ उठ को तो बाकी आ तो हाल ले कोने जार बैठ ही जाए जे, टिक जाए जे। अब मैं एडिट कर दूंगा, मन बजली सुबह की 4-5। ओ, 4 काम बजली। ये हो जाए एडिट, देखा बैठ करा जी एडिट। हाँ, मैं करा दूंगी। करा दूंगी। हाँ, तो 4-5 ही बजाओ बेटा रोज ही। आज ही कोई अनोखा बजे लगाई। आज ज्यादा बजली मन ध्यान से। 12-1 बज जाए भाई लोगों, फिर बैठा जाने। दिमाग भी इतनी स्पीड से काम कोन करे, धीरे धीरे चाले फिर खोपड़ो। चाल निकाल दूध बना पा दूं नी, गरमा गरम पीर फटाफट कर दिए टकट। चलो तो फिर यही करा जा, तो मिलाला थासु नेक्स्ट ब्लॉग में। तो ब्लॉग अच्छो लाग्यो तो काई करनो छे, चैनल ने सब्सक्राइब करनो छे, वीडियो ने लाइक करनी छे, शेयर करनी छे और कमेंट के माय काई लिखनो छे, जय श्री राम। चलो बाय बाय।